संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 4 ला हल करके दिखाहूँ, समझाहूँ, ठीक है। प्रश्न क्रमांक 4 का बोलथे, आप एक त्रिभुज बनाइए, ठीक है। एक ठो त्रिभुज बनाना है, तीनों माध्यिकाओं की रचना कीजिए, ठीक है। ओकर तीनों माध्यिका के रचना करना है। अउ प्रश्न पूछथे कि क्या तीनों माध्यिकाएं संगामी हवंय, ठीक है। तो ये माध्यिका संगामी हवंय कि नहीं, येला हमन ला बताना है संगवारी हो। ये प्रश्न ला हमन ला हल करना है, ठीक। तो ओकर बर आप मन ला ये एक प्रकार के जरूरत पड़ही, ठीक है। काबर माध्यिका के निर्माण करबो, है ना, तो अर्धक ज्ञात करे ल पड़थे हमन ला भुजा मन के। साथ ही ये स्केल के जरूरत पड़ही, ठीक है। अउ मैं तो ये पेन के उपयोग करथौं आप मन ला समझाए बर, है ना। अउ आप मन ला जब भी चित्र बनाहूँ, आप मन पूरा ये पेंसिल के आप मन ला उपयोग करना है, ठीक है। काबर यदि आप मन से गलत हो गे तो ओला आप मन रबड़ से मिटा सकत हव, तो ये रबड़ के भी आप मन उपयोग कर सकत हव, ठीक। तो चलो संगवारी हो, हमन हा ये प्रश्न ला हल करे के शुरू करथन, ठीक। तो सबसे पहली मोला ये का बोलिस हे, आप एक त्रिभुज बनाइए, ठीक है। तो आप मन स्वतंत्र हव, कोई भी लंबाई चौड़ाई जेन आप मन ला अच्छा लगे, ठीक है, आप मन ला त्रिभुज बनाना है, जैसे मैं हा बनात हूँ, ठीक है। आप मन देखव, ये हो गे, है ना। अउ कोई भी लंबाई चौड़ाई, छोटे बड़े सब चलही, ठीक है। पहली आप मन ला एक ठो त्रिभुज बनाना है। त्रिभुज बनाओ बोले है ना, हाँ, तुरंत एक ठो त्रिभुज के निर्माण। ये बन गए त्रिभुज, ठीक। अब का करबो, त्रिभुज के नाम लिख देथन। तो एकर नाम रख देथन A, ठीक है, एकर नाम रख देथन B, एकर नाम रख देथन C, ठीक। तो त्रिभुज बन गे, त्रिभुज बनाए बर बोली, त्रिभुज बना देन। अब का करना है, अब हमन ला बोले है कि माध्यिकाओं की रचना कीजिए, ठीक है। तो त्रिभुज के माध्यिका ज्ञात करना है। तो माध्यिका ज्ञात करे बर हमन ला ये प्रकार के जरूरत पड़ही। अब प्रकार के जरूरत काबर पड़ही, तो माध्यिका हमन काला बोलथन? माध्यिका एक ऐसे रेखा हरे जेन हा एक शीर्ष ला ओकर सम्मुख भुजा के मध्य बिंदु से जोड़थे, ठीक है। तो सम्मुख भुजा के मध्य बिंदु ज्ञात करे ला पड़ही, है ना। तो का करथन, पहली हमन हा AC जो भुजा हवय ओकर मध्य बिंदु ज्ञात करथन। मध्य बिंदु ज्ञात करे बर आप मन ला का करे ल पड़ही, प्रकार ला आधा से ज़्यादा फैलाना है। ये रेखा के आधा से ज़्यादा फैल गे, हाँ। अब ये एक चाप मैं हा काटेंव ऊपर तरफ, ठीक है। का चीज बर काटेंव मैं हा, है ना, AC भुजा के हमन हा मध्य बिंदु ज्ञात करत हन, ठीक है। और ये एक चाप काटेंव नीचे की तरफ, ठीक है, उही नाप के चाप अब A से काटहूँ मैं हा ये नीचे की तरफ, ठीक है, और ये एक ऊपर की तरफ, ठीक। तो संगवारी हो, देखव आप मन हा, ए मेर के जो चाप हवय पूरा पूरा नहीं कटिस, ठीक है। फेर एला उठा के लाओ, फेर एला C म रखव, एला पूरा अच्छा से काटव, ठीक। अब हमन ला कटान बिंदु मिल गे दू ठो, है ना। तो कटान बिंदु मिलिस, तो का करथन, स्केल के सहायता से ओमन ला मिलाथन। तो कोन कोन बिंदु हरे ओमन हा, जेन अभी हमन प्राप्त करेन? एक ठो बिंदु ये हरे और एक ठो बिंदु ये हरे, ठीक है। ये दोनों ला मिला देथौं, ठीक। स्केल के सहायता से एला मैं मिला देथौं। तो येला ये प्रकार से मिला देन, ठीक है। तो ये जेन मेर काटिच ओह का हरे, एकर मध्य बिंदु हरे। तो ए मेरा एल दर्शा देथन मध्य बिंदु, ये ह X हरे, ठीक। अब आगे बढ़थन, अब AC के हो गे ना मध्य बिंदु ज्ञात, अब BC के मध्य बिंदु ज्ञात करथन, ठीक। BC के मध्य बिंदु ज्ञात करथन, तो फिर से ओकर बर हमन ला ये प्रकार के जरूरत हे। तो का करव, आधा से अधिक एला आप मन फैला लव, ठीक। अउ एक चाप आप मन ला ऐसे ऊपर की ओर काटना है, एक चाप नीचे की ओर काटना है, ठीक है। बड़े काटहू तो वो अच्छा रही, है ना। अब नोक ला B म रखना है, ठीक। अउ एक चाप ऊपर की ओर, एक चाप नीचे की ओर, ठीक। कट गे संगवारी हो। हाँ, फिर हमन ला बिंदु मिलिस, तो ए मेर भी बिंदु मिले हे अउ ए मेर भी बिंदु मिले हवय, ठीक। तो का करना है, अब ये दोनों बिंदु ला मिलाना है। तो चलो एला मिलाओ, कुछ ये प्रकार से ह मिलही। ठीक। अब ए मेर ये बिंदु कटत हे, ए मेर हमन ला एक ठो बिंदु मिलही, एकर नाम रख देथन Y, ठीक। अब का होथे, माध्यिका के रचना करत हन, तो माध्यिका का होथे, वो ह शीर्ष ला ओकर सम्मुख भुजा के मध्य बिंदु से जोड़थे, ठीक है। तो जैसे ये B ह शीर्ष हरे, तो एकर सम्मुख भुजा कोन हरे? AC ह। सम्मुख भुजा मतलब सामने के भुजा, B के सामने के भुजा AC हरे, अउ AC के मध्य बिंदु का ए? X ह। तो B ला आप मन ला X से मिलाना है, ठीक। ये प्रकार से, ठीक। तो ये हमन एक माध्यिका के रचना कर देन, ठीक। अब उसने ये A ला देखव, A के सम्मुख भुजा कोन? BC, ठीक है। A के सम्मुख भुजा कोन? BC। A के सामने के भुजा कोन? BC। और BC के मध्य बिंदु कोन? Y। तो A ला ए Y से मिलाना है, ठीक। तो चलो, ये हमर दूसरा माध्यिका बन गे, ठीक। ठीक। अब संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कुछ। ये मेर हमन ला प्रश्न पूछे, क्या तीनों माध्यिकाएं संगामी हैं? तो संगामी कहे के का अर्थ होथे? मतलब वो तीनों चीज ह एके जगह मिलना चाहिए। जैसे नदी मन के संगम होथे, हमर छत्तीसगढ़ म राजिम म होथे, तीन नदी आपस म मिलथे तो त्रिवेणी संगम, अउ वो जगह ल हमन का बोल देथन? राजिम। ठीक, तो इही म वो जो जगह होही ओला हमन केंद्रक बोलबो। ठीक है, अउ संगामी कब होही? यदि हमन ये C शीर्ष से एक रेखा ये बिंदु म खींचन, ठीक, ये दू ठो जो रेखा एक दूसर में मिले हवय, है ना, उही बिंदु से होके गुजारन एक ठो माध्यिका ला, अउ एती बर के जो हमन ला बिंदु प्राप्त होही, ओ ह यदि AB के अर्धक निकल गे, ठीक, तब हमन बोलबो कि रेखाएं संगामी हैं। ठीक, तो संगवारी हो, बेहतर रही हमन ये AB के अर्धक बिंदु ला ज्ञात कर लन। ठीक, तो ओकर बर हमन ला प्रकार के सहायता लेल पड़ही। प्रकार ला आधा से अधिक फैलाना है, एक चाप ऊपर की ओर काटना है, एक चाप अंदर की ओर काटना है। ठीक, तो संगवारी हो, कोशिश करत हों मैं आप मन ला समझ म आवय, काबर, ठीक है, आप मन देख सकत हव कि कोन मेर कोन से रेखा हरे। अब इही नाप के चाप आप मन ला A से काटना है, एक चाप ऊपर की ओर और एक चाप नीचे की ओर। त कोन मेर बनिस, आप मन देख सकत हो ह बिंदु ला, ये वाला बिंदु ह प्राप्त होवत हे, ठीक है, अउ एती बर ये वाला, ठीक। तो एला स्केल के सहायता से हमन का करथन, दोनों ला मिला देथन, ठीक। ये मिल गे, ठीक है। अब ये बिंदु ह का हरे, जो Z हरे, वो ह का हरे, वो बिंदु ह AB के अर्धक हरे, ठीक है। अब संगामी कब होही माध्यिका, समझ लव, ठीक है। यदि मैं C अउ Z ला मिलावंव, ठीक है, त ये जो ए मेर बिंदु हवय, ठीक है, एकर नाम दे देथंव मैं ह, तो अउ ज़्यादा आप मन ला समझ आ जही। ये मेर बिंदु O हवय, O, ये दे बिंदु हरे O, ठीक है। ये वाला बिंदु ह, जेन मेर ये दोनों माध्यिका एक दूसर से गुजरे हुए हे, वो बिंदु के नाम O हवय, ठीक। यदि मैं C से, C अउ Z ला मिलावं, त O बिंदु शामिल अगर होगे, ठीक है, तब हमन बोलबो कि तीनों माध्यिका संगामी हवय, ठीक। तो चलो मिला देथन, मिलत कि नहीं अभी पता चल जही, O बिंदु शामिल होइच कि नहीं। तो संगवारी हो, देखव, जब एला मैं C से गुजारे हंव, तो ये O वाला बिंदु ह बिल्कुल शामिल हो गए हे, ठीक है। तो ये जो O बिंदु हरे, ठीक है, इही ला हमन बोलथन केंद्रक, ठीक है। केंद्रक के का परिभाषा होथे? माध्यिकाओं के संगमन बिंदु को ही केंद्रक कहते हैं। जेन बिंदु म ओमन ह तीनों ह मिलथे, तीनों के संगम होथे, ठीक है। छत्तीसगढ़ म तीन नदी के संगम होथे, ओला हमन राजिम बोल देथन, है ना। लेकिन ए मेर जब तीन माध्यिका आपस म मिलथे, त ओला हमन केंद्रक बोल देथन, ठीक है। एक ठा ये वाला, एक ठा ये वाला, एक ठा ये वाला, इसे आप मन इसे दर्शा सकत हो समझे बर, ठीक। ये मेर जाके ओमन का होवत, तीनों ह मिलत हे, तो बिंदु ल बोलबो केंद्रक, ठीक। तो हमर मेर पूछे रहिस हे कि क्या तीनों माध्यिकाएं संगामी हैं, तो ये मेर आप मन ह उत्तर म लिख दहा हाँ, ठीक है। ओकर बाद आप मन आगे लिख दहा तीनों माध्यिकाएं संगामी हैं, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव कि हमन कैसे कोई त्रिभुज के निर्माण करथन, कैसे ओकर भुजा मन के मध्य बिंदु ला ज्ञात करथन अउ कैसे ओकर बाद हमन ह माध्यिका के निर्माण करथन, ठीक। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन केवल अतके सीखेन। संगवारी हो, जो समझाए के प्रयास करे हंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। संगवारी हो, एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी ये चैनल म मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, त ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक ठो निवेदन जरूर करहूँ कि एक प्रयास जरूर करव आप मन कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।